ख़बर शामिल कंदासीं आवा सिंध न्यूज़ चैनल मौजूद मोरो सिंध का सिंधी अल्ताफ़ सुमरो जी रिपोर्ट मुताबिक़ मोरो में आल सिंध ग्रीन कॉटन डंडरस जे वापारियुनि जो अहमद कॉटन फैक्ट्री मोरो ख़िलाफ़ मिल आॾो एहतजाजी मुज़ाहिरे जी अॻवानी मुश्ताक इक़बाल नारे जो हाजी मोहम्मद यूनिस मेमन बाला मेघवाड़ मोहम्मद यूसुफ कीरियो मुनवर अली खोसो किशन चंद असगर शेख दिलदार गाहुडो ऐं ॿिया करे रहिया हुआ जिते उन्हनि सौफ़नि सां ॻाल्हाईंदे छो त अहमद कॉटन फैक्ट्री मिल मोरो ॾांहुं असांजा 16 फुटिन ऐं ॿियनि मुख़्तलिफ़ जिन्सनि जा करोड़े रुपया रहियल आहिनि ऐं उन्हनि जा चेक ॾिनल आहिनि जेके 3 सालनि खां वॾी पास नथा थियनि। मिल मालिकनि सरफराज़ मेमन ऐं ज़फ़र आरई असांजा रहियल करोड़े रुपया नथा ॾियनि। पैसा न मिलण करे असांजो कारोबार ख़तमु थी वियो ऐं आबादगार असांखे का बि जिन्स ॾियण जे लाइ तयारु न आहिनि। हिननि घरू वज़ीर जालस लंजार डिप्टी कमिश्नर नौशरो फिरोज़ ऐं SSP नौशरो फिरोज़ खे अपील कई आहे त असांजा अहमद कॉटन फैक्ट्री ॾांहुं रहियल करोड़े रुपया ॾियारिया वञनि न त ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो। इंसाफ कयो।